हेलो दोस्तों, नमस्ते, राधे राधे। मैं आपकी साधना दुबे अपने यूट्यूब चैनल पे आप सभी का स्वागत करती हूँ। दोस्तों, आज आप लोगों के लिए बहुत ही प्यारा सोहर गीत लेके आई हूँ। एक पत्नी है और उसके मायके में से मतलब चुनरी पेरी नहीं आती है। भाई बाप नहीं लेके आते हैं तो उनके पति ताना मारते हैं। सबका ताना सहा जाता है दोस्तों, लेकिन अगर पति ताना मारता है तो आदमी से बर्दाश्त नहीं होता है। उसी गीत पे आधारित यह सोहर गीत मैं लेके आई हूँ। आइए देर न करते हुए सुनाती हूँ। सेजिया पे सोतली रनिया तपिया तनवा मारई तपिया तनवा मारई हो। रानी तोहरे नैहरवा के लोग पियरियऊ न लावई चुनरियऊ न लावई हो। धन तोहरे नैहरवा के लोग पियरियऊ न लावई चुनरियऊ न लावई हो। मचियही बैठली धनिया तपिया तनवा मारई हो। रानी तोहरे नैहरवा के लोग पियरियऊ न लावई चुनरियऊ न लावई हो। इतनी बचन सुनी रनिया त कोइलरी से अरज करई हो। कोइलरी चली जा तू नैहर के देसवाय अम्मा से कही दे तू अम्मा से कही देती हो। इतनी बचन सुनी रनिया त कोइलरी से अरज करई हो। कोइलरी चली जा तू मोरे नैहरवा अम्मा से कही दे तू अम्मा से कही देती हो। तोहरे बेटी के भय हैं ललनवा पियरिया भेजवा व चुनरिया भेजवा हो। इतनी बचन सुनी कोइलरी तडरिया से उड़ी गई हो। कोइलरी जाई पहुँची नैहर के देश मयरी आगे फुद कई मयरी आगे फुद कई हो। कोइलरी जाई पहुँची नैहर के देश मैया के आगे फुद कई अम्मा के आगे फुद कई हो। मैया तोहरे बेटी के भय हैं ललनवा पियरिया भेजवा वो चुनरिया भेजवा हो। इतनी बचन सुनी मैया मन खुश भई हो। कोइलरी जाई कही दे तू हमरे बेटी से बपई बूढ़ापा भैले बपई बूढ़ापा भैले हो। कोइलरी घरवा में बहू बेटा के राज त मैया निरधन भई मैया निरधन भई हो। कोइलरी कैसे के भेजी हम चुनरिया बेटी जे हमारी पहिरई चौक चढ़ी बैठई चौक
चढ़ी बैठई हो। कोई लरी जाई कही दे तू हमरे बेटी से, मैया निर्धनी भाई, मैया निर्धनी भाई हो। इतनी वचन सुनी कोई लरी तब वहाँ से उड़ी गई हो। कोई लरी आई पहुँची बहुआ के लगवा, त खबर बतावई त बतिया बतावई हो। बहुअरी तोहरी अम्मा भैली निर्धनिया, पियरिया कैसे भेजई, चुनरिया कैसे भेजई हो। बहुअरी तोहरी अम्मा भैली निर्धनिया, त मन में दुखित भाई, मन में दुखित भाई हो। इतनी वचन सुनी बहुआ त कोई लरी से अरज करई हो। कोई लरी चली जा तू भौजी के से जरिया, ओ नहीं से बतव तू, ओ नहीं से बतवती हो। तोहरे ननदी के भय हैं ललनवा, पियरिया भेजवा वो चुनरिया भेजवा हो। इतनी वचन सुनी कोई लरी त डरिया से उड़ी गई हो। कोई लरी जाई पहुँची भौजी के से जरिया, उनके आगे फुद कई, उनके आगे फुद कई हो। कोई लरी जाई पहुँची भैया के से जरिया, भौजी के आगे फुद कई, भौजी के आगे फुद कई हो। तोहरे ननदी के भय हैं ललनवा, पियरिया भेजवा वो चुनरिया भेजवा हो। इतनी वचन सुनी भौजी त कोई लरी से अरज करई हो। कोई लरी जाई कही दे तू हमरे ननदी से, भौजी हई बोलीनी हो। कोई लरी रोजई रोज ललना हो पियरिया, कहाँ पौबई चुनरिया कहाँ पौबई हो। कोई लरी रोजई रोज ललना हो पियरिया, कहाँ पौबई चुनरिया कहाँ रोज पौबई हो। तो धन्यवाद दोस्तों, यह हमारा शोहर गीत हमारी मम्मी का है दोस्तों। आप लोग खूब सुनिए, खूब आनंद लीजिए। यह हमारा गीत आप लोगों को कैसा लगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। तब तक के लिए जय श्री राम, राधे राधे, हर हर महादेव। तब तक के लिए फिर ऐसे ही वीडियो के साथ मिलती हूँ दोस्तों।